चौक पुरावो दाई, कलसा सजावो वो के गंगा जल म पखारो तोर पाँव। अपन दोस्त यार मन बर गाए हौं, कुछ अपन चैनल बर गाए हौं। हर गीत माता भजन हे, अउ सब गीत बनाए में ओतका मेहनत लगथे। गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के। मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना, तैं मैना, चल उड़बो आगास म लड़ा के नैना। कोई आप चार लइका आपके हे तो आप ये लइका ज्यादा पसंद हे, ये नहीं बोल सको ना, सबके ओतका ही महत्व हे, सब पसंद हे। अभी के लइका मन ला कइसन ढंग के गाना पसंद आत हे? नमस्कार, जय जोहार। मैं हूँ आप मन के संग तरुणा और आप मन देखत हव the लोक मीडिया। अउ आज ये सुग्घर दिन म हमर मन संग के साथ जुड़े हवे हमर छत्तीसगढ़ के अरिजीत सिंह, जेकर नाम में ही राग हवे, अनुराग शर्मा जी। तो अनुराग जी, आपके बहुत बहुत स्वागत है the लोक मीडिया में और नवरात्रि की बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद, आप सभी को बहुत बहुत बधाइयाँ नवरात्रि। नवरात्रि में गाना आए हे आपके, बड़ा सुग्घर गीत आए हवे, माता रानी के भजन। तो आप मन हा ये गीत ला हमर मन बर गा के एक बार सुना दो। ये नवरात्रि में तो माता रानी की कृपा से मोर आठ ठो भजन रिलीज होए, दो मोर चैनल में रिलीज होए, बाकी अलग-अलग चैनल में, गरबा बीट में दो तीन होए। दो भजन जो मोर चैनल में आए हैं, बड़ा प्रेम से हमन बनाए हैं। तो एक गीत है, चौक पुरावो दाई, कलसा सजावो वो। चौक पुरावो दाई, कलसा सजावो वो के गंगा जल म पखारो तोर पाँव। ये मोर दाई, गंगा जल म पखारो तोर पाँव। सातों बहिनिया संग मा 64 जोगनिया वो, सातों बहिनिया संग मा 64 जोगनिया वो के आवो दाई पधारो मोर गाँव। ये मोर दाई, गंगा जल म पखारो तोर पाँव। तो अभी आठ भजन आए हे, ऐसे करके बोले हो आप नवरात्रि के बेरा म, त सबसे करीब कौन से गीत हवे आप मन के? नहीं, नहीं, सब अपने गीत हे, सब करीब हे। कुछ अपन दोस्त यार मन बर गाए हौं, कुछ अपन चैनल बर गाए हौं। हर गीत माता भजन हे, अउ सब गीत बनाए में ओतका मेहनत लगथे। तो हर गीत, कोई आप चार लइका आपके हे तो आप ये लइका ज्यादा पसंद हे, ये नहीं बोल सको ना, सबके ओतका ही महत्व हे, सब पसंद हे। त नवरात्रि के बेरा म अभी मतलब स्टेज शो में सबसे ज्यादा मतलब कौन से गाना आप मन ह सुनावत हो? अभी हमन तो ज्यादातर अभी भगवान की कृपा से जो मोर अभी ये भजन मन से मैं शुरुआत करथौं, एकर अलावा गीत कोनो गाहूँ गोरी हिट हे, लोगन सुनना पसंद करथे। एक गाना भी अच्छा हवा खासा वायरल हे, मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना, तैं मैना, चल उड़बो आगास म लड़ा के नैना। ये गीत हे। जान लेबे का, जेमा मैं खुद एक्टिंग करे हौं, ओखर काफी रिक्वेस्ट आथे, तो वो गीत हे। सब अपन गाना मन ले गाना। अभी थोड़ा जो गाना हे, वो बहुत सुग्घर सुग्घर बनत हावे। त अभी के लइका मन ला कइसन ढंग के गाना पसंद आत हे? पिछले 1.5-2 साल से हमन जो कलाकार बिरादरी सौभाग्यशाली हन कि बहुत सुंदर सुंदर गाना मन ला लोगन अपन मया दुलार देथे। अउ सबसे बड़ा बात हे कि मेलोडियस गाना मन ला, चाहे मोर गाना हो तो आँखी मारे दीवानी, तोर बोली म मंदरस झरथे, गीत कोनो गाहूँ गोरी, अभी मन के मैना, ये जो बताया मैं आप ला, तो ये बहुत हमर मन बर, म्यूजिक करइया मन बर बड़ा खुशी, प्रसन्नतादायक रहिथे कि अइसन गाना मन ला लोगन अपन मया दुलार देथे, गाना मन मिलियन मिलियन व्यूज जाथे। त अभी नवरात्रि के सीजन चलत हे, त सबसे व्यस्ततम दिन आप मन के कौन से रथे, कौन से सीजन? पूरा नवरात्रि व्यस्ततम हे। कल से शो स्टार्ट हो गए, आज दुर्ग में हे, कल भी हे, परसों बिलासपुर हे, नरसों बिलासपुर हे, फिर धरमजयगढ़ हे। अभी जब तक मान के चलो आप 24 तारीख के दशहरा हे, तो 26-27 तारीख तक तो हर दिन व्यस्तता हे। तो वो छत्तीसगढ़ के अरिजीत सिंह कथे आप मन ला, तो एक ठो एकदम अच्छा वाले सुग्घर गीत सुना दे। वैसे तो आपके सभी गीत ह बहुत प्यारा हे। हाँ, बिल्कुल। एक गाना जो मोला बहुत पसंद हे, जेला अभी मैं वापस 17 साल बाद गाए हौं, जो अभी काफी मया दुलार सबके मिलत हे। गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के, तोर नाव के गोरी तोर नाव के। तोर नाव के गोरी तोर नाव के, दिल म बसाहूँ तोला मया छाँव के, मया छाँव के गोरी मया छाँव के, मया छाँव के गोरी मया छाँव के। गीत कोनो गाहूँ गोरी तोर नाव के। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के, हमन मन के चैनल म जुड़े बर। और चीला फरा संग पहुना में आशा करथन कि आप मन हमन मन के साथ जुड़हू। जरूर। तब तक के लिए आप देखते रहिए लोक मीडिया।